ये केले इस साइड गिणो अर इस साइड गिणो। दो और एक तीन, दो पाँच, दो और एक तीन और दो पाँच, पाँच पाँच हैं। है ना? पाँच तो ये केले इस साइड हैं अर पाँच ये केले इस साइड हैं, दोनों साइड पाँच पाँच हैं। हाँ। इनमें के दो केले बाहर काढ़ के कति अलग न्यू। अच्छा। मतलब कित्ते ते भी ठाइयो, और जरूरी नहीं है कि एक जगह ते, कित्ते ते भी ठा सको दो केले, अर वे कति बाहर काढ़ने हैं। अर बाहर काढ़ने के बाद पाँच की गिनती इस साइड और पाँच की गिनती इस साइड रहनी चाहिए। कर दूंगा, इसमें क्या बड़ी बात सै? कर देगा? और? अगर आपने दो केले बाहर काढ़ने के बाद पाँच पाँच की गिनती कर दी ना दोनों साइड, तो तन्ने 200 रुपये इनाम के दूं। मंजूर है भाई। ना कर पाए तो 200 रुपये लूंगी। मंजूर है। चाल तू करके दिखा। देख, पहला तो ये काढ़ ले, मोटे मोटे हैं दो केले खाण जोगे। अच्छा। ये सारे हम बाहर हैं। पहला अपना काबू साचा करा है। काबू साचा, झगड़ा झूठा। चाल तू कर। ईब करने हैं पाँच पाँच केले। हाँ, पाँच की इस साइड होनी चाहिए और पाँच की इस साइड होनी चाहिए। अच्छा। दो केले तन्ने बाहर काढ़ लिए, इब कर पाँच पाँच की गिनती। ओ ले यार, इसमें भी कौन सा कसीदा कढ़ना है, ले। के? एक, दो, तीन, चार, पाँच, एक, दो, तीन, चार, पाँच, इसमें कौन सा कसीदा काढ़ना था, जीत गया। फिर ये दो खाने तो खाली कर दिए। हो जाण दे, इस सवाल में या बात कद थी? ना, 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 ये जो दो बॉक्सां में केले धरे थे ना, आड़े भी केले धरे होने चाहिए। न्यू नहीं, ये गलत है ये तरीका। यो तरीका गलत है मेरा? हाँ, यो तरीका तो गलत है। भाई। एक भी बॉक्स खाली नहीं होना चाहिए। जुकर केले धरे थे ना, न्यू है, हर बॉक्स में केले होने चाहिए, चाहे एक हो। और उसके बाद पाँच पाँच की गिनती करो दोनों साइड। वो तो मैं जीत गया था, इब तेरा नियम लिकड़ आया। ना, गलत था वो। रुक जा, कोई बात ना, इब भी जीतूंगा। एक बात तो न्यू कह बोले, मैं जीत गया था, न्यू तो पांच केले इकट्ठे कर दे, सारे ना बाहर काढ़ ले बाकी के। ये चीज गलत हो है। तीन, दो, पाँच और एक छह हो गए इस साइड ते, इस साइड हो गए तीन, ले। ये फिर बात वा आगी। वो ए करया था ना, जुकर पहला करया था। दो और दो चार, एक पाँच हो गए, इस साइड तो ठीक हो गया। हाँ, इस साइड पाँच हो गए, पर इस साइड तो चार होए। अरे अच्छा, वो खाने में धर दिया। धर तो दिया। फिर चार होए। अरे चार चार ते ल्या दिया, पाँच पाँच भी ल्याऊंगा। चल ल्या। यार, ये तो केले भी जांदे दिखे हैं। इन्ना तो कति दबको का बैठा है। ये छाती का लाग रहे हैं, सवाल तो ध्यान फालतू में लाग रहा है, ये जाते दिखे हैं। यार, या क्यों सा सवाल ले आई तू? यो दिमाग का खेल है, दिमाग लगाओ, जोर डालो दिमाग पे। बहुत आसान सा खेल है, सेकंडा का काम है यो, मिनटा का भी नहीं। मैं उल्टे पाँच पाँच कर दूं इन्ना भाई। अच्छा, कर दिए। ईब? ईब इन्हें उल्टे दो ठाके पाँच पाँच क्यूकर करूं, मेरे तो समझ में नहीं आ रही ना। हो जाएंगे कि ना होंगे? मुश्किल है, मेरे पे तो लागते कोनी होंगे भाई। नहीं होते? ले 200 रुपये काढ़, ले मैं करके दिखाऊं। बाकी मैंने कर तो दिए थे। ना, ना, गलत था ना। एक बात तो नहीं तो तू सारे इकट्ठे कर दे, जब भी हो जाएंगे, पर वो चीज तो गलत है ना। देख, दो केले बाहर काढ़ने थे और पाँच की गिनती इस साइड करनी थी और पाँच की गिनती इस साइड करनी थी। एक काढ़ लिया, दो काढ़ लिए, काढ़ लिए ना दो, एक आड़े धर दिया, एक आड़े धर दिया। गिणो इब, पाँच इस साइड है और पाँच इस साइड है। एक, दो, तीन, चार, पाँच, एक, दो, तीन, चार, पाँच, ओ तेरा भला। पाँच पाँच है ना। और देख, एक भी खाना खाली नहीं, सारे बॉक्सा में केले धरे हैं और पाँच की गिनती इस साइड और पाँच की इस साइड कर रखी है और दो केले बाहर भी काढ़ लिए, तेरे वाले मोटे मोटे। दिखा किसे के? देख, हाथ में लेण की नहीं कही, देखण की कही थी। न्यू होने थे ये। बेखा मार गया, आड़े ती तो मैं भी आ रहा था। केले दे दे। केले ना दिए जा भाई, 200 दे रखे।